एक झिन ला मन नी आय, एक झिन टिटही रथे, तोतरी। वो भड़क जाथे, ओ बड़ा भारी मेटाडोर करत हे। त कहिथे, ट ट ट ट ट्रक, ट ट ट ट ट्रक कथे, ट्रक में जाना है बराती कहिके। तब चलो बराती कहते ही सब वाहन अपने सजाने लगे, वाहन अपने सजाने लगे। आज महाराज की शादी है, आज महाराज की शादी हो, आज महाराज की शादी है, आज महाराज की शादी है, महाराज की शादी है, मेरे सरकार की शादी है, महाराज की शादी है, मेरे सरकार की शादी है, आज महाराज की शादी है, आज महाराज की शादी हो, आज महाराज की शादी है, आज महाराज की शादी। प्रेम से बोले शंकर भगवान की जय। बरतिया मन निकले के तैयारी करिस हे, तब रावण कहे लगे, दशरथ अउ कौशल्या के मिले नी दो कि ब्रह्मा कथे, उकर बिहाव होथे, आज बराती जात हे कि उकर बिहाव होथे, आज बराती जात हे। रावण कथे, बराती जात हे, जावन दो, उकर बिहाव में पूरा नी होल दो किस। हाँ? बिहाव पूरा होही तब तो दशरथ कौशल्या मिलही, अब बिहाव ह पूरा होबे नी करही ता किस। त कइसे करबे? दुल्हिन ला चोरा लूहूं किस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब बिहाव होवत रहिस ते दुल्हिन ला चोराए बर लंका ले रावण निकल गे। त रावण ह कामे निकलत हे? अरे पुष्पक विमान में, पुष्पक विमान में। उही ह, ओ समय हेलीकॉप्टर, पुष्पक विमान, उही ल देख के हेलीकॉप्टर बनाइस हे वैज्ञानिक मन। हाँ, वो कहाँ जाने रहतिस गा? उही ला देख के वैज्ञानिक मन सब बनाए हे हेलीकॉप्टर ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? पुष्पक विमान में निकल के गा रावण दुल्हिन ला चोराए बर आथे। अउ देख, बिहाव घर में दुल्हिन ह एक झिन रहे रही। कइसे? दुल्हिन एक झिन रहे रथे का? नी रहा। ढेड़हिन, सुवासिन, लोकड़ही, ओकर मारे ठिकाना नी रहा। एक गिलास पानी डूब के नी पिए। दुल्हिन बने रथे ते। कइसे? ओ, तो तोर बिहाव हो गे, ते में अइसे उइसे करत। बिहाव हो रही ते मन जानही, जे होय च नहीं हे ते कते जगह ला जानही। हमर मन के होय तेला हम बतात हन भाई, हमन एक गिलास पानी डूब के नहीं पियल दे। नहीं महाराज, ते 3 दिन बर राजा बने हा, तोला हमन पानी डूबेल नहीं देन, हमी मन डूबो, देबो का? अरे ये डहर के नोनी मन हा, हाव, हाव, अइसे का? हो गे हे ते में जानदारी। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। दादा, ये सब बात। 3 दिन बर राजा रानी रहे रथे अउ राजा रानी में भगवान कृष्ण अउ माता रुक्मणी के वास होथे। प्रेम से बोल शंकर भगवान की। ओकर सेती ओकर पाँव पखारे बर आथे। एकदम मरत रथे ते डोकरी मन आथे, पाँव पखारन दो गा, अइसे कहत का। हाँ? काय सेती? भगवान के रूप मानथे, उही दिन ओकर पाँव पखारथे। उही 3 दिन के भीतर वाला में, बाद में ओकर पाँव नी पखारे। बिहाव हो जाथे तेकर बाद ओकर पाँव पखारत रथे, नी पखारे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। लीजिए, चाह पीजिए, है नी? देखे, राम कथा पढ़त हे तेकर कतका फायदा हे। राम कथा सुने ल मिलत हे अउ संगे संग चाय पिए ल मिलत हे। अउ जे मन ए जगह ले उठ के रेंग दिस ते मन ला अखरत होही, ओहो, हाँ, का चाहे गा? ललचाए, ललचाए धुन धुन चाहे कथो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हमर डहर मत लानबे, अउ ये डहर कहूँ आ जाही ते फेर गड़बड़ा जाही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। पुष्पक विमान में चढ़ के रावण निकल गे। गर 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 गर, गर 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 गर, रावणा चले भैया, रावणा चले सिया राम। गर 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 गर, गर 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 गर, रावणा चले भैया, रावणा चले सिया राम। दुल्हिन चोराए बर, दुल्हिन चोराए बर, रावणा चले भैया, रावणा चले सिया राम। जतन करो जिंदगी के भजन कर लो राम। जतन करो जिंदगी के भजन कर लो राम। ओ जतन करो जिंदगी के भजन कर लो राम। जतन करो जिंदगी के भजन कर लो राम। राम जी के भजन बिना, राम जी के, राम जी के भजन बिना ये जिंदगी का काम के, का काम के। गुमान म चघ के निकले लग गे गा, दुल्हिन ल चोराय बर जात हे, हाँ? जइसे दक्षिण कौशल में गिस हे, गाँव के मन ल पूछे लग गे, राजा घर के कुलदेवी के मंदिर कहाँ हे जी कि? आदमी मन भल ला भल जानी बता दिस, तरिया कर हावे शीतला मंदिर के पीछू किस। प्रेम से बोल शंकर भगवान जय। रावण चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे रावण, एको कनी ज्ञानी नइ रिहिस। भगवान भोलेनाथ घर कथा पढ़े ल गे रिहिस, हैं? घर उद्घाटन में ओला बलाय रिहिस रावण ला। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ रावण ला बलाय रिहिस तब वो सोन के बस्ती ल पागे तहन ओकर मति ह भरमाय रिहिस, उ दिन बिगड़ गे रिहिस रावण। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता रावण, ज्ञानी रिहिस, लेकिन अपन करम ल बिगाड़ डारिस, तेकर सेती दुनिया के मन ओला नइ सहय। धुन तुहर गांव के मन अच्छा ही कहत रथे रावण ला, "ओ रावण बड़ा जोरदार" कथे। तुहर डहर कथो, नइ कहे नहीं। अउ रावण ला देखे हो नहीं हो तुमन? नइ देखे हो? देख डारे कामे टीवी में। मैं डेली देखथों त समूह, भगवान कसम, समूह मोर आँखुच में मैं देख डारथों। हाँ? रेंगत रेंगत जाबे नहीं, तब दिख जाथे वो। नइ दिखथे का? तुमन देखे हो नहीं कथो? नइ देखे हो? टीवी में देखे, टीवी वाला थोड़ा कहत हों, सहीच के कथों। गाड़ी रावण हो। गाड़ी रावण हम गलत रावण चे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दादा, रावण पुष्पक विमान पहुंचे लग गे गा। आके गांव के मन ला पूछे लग गे, राजा घर के कुलदेवी के मंदिर कहाँ हे? सब विधि विधान ला जानत हे, बाम्हन हे तेकर सेती। उत्तम कुल पुलत्स्य कर नाती, अउ शिव बिरंची पूजहि बहु भांति। उत्तम कुल पुलत्स्य ऋषि के नाती हे, अउ पुलत्स्य ऋषि के नाती सब विधि विधान ला जानत रहिस हे। राजा घर के कुलदेवी के मंदिर ला पूछिस त उहें जाके लुका गे, ओकर पिछोत में जाके। अउ पिछोत में जाके लुका हे, बरतिया मन पहुंचत हे। काबर लुका हे वो? दुल्हिन ला चोराय बर। सब विधि विधान ला जानत हे ना। भानुमान राजा कथे, बेटी, बरतिया मन के आय से पहिली गौरी के दर्शन करके आ जा, कुलदेवी के दर्शन करके आ जा, ओकर बाद तोला कहाँचो जात बने न कहाँचो आत बने। जा दर्शन करके आ किहिस त तो राजकुमारी कौशल्या सुंदर मंदिर जाय बर निकलिस गा, अइसे ओकर मुड़ी ढका रहय, अइसे, ये दे, दुल्हिन हे, गड़प ले मुड़ा ढका रथे दुल्हिन मन के। तब तो दुल्हिन कथे भाई, ओकर मुंह नइ देखे सकथे आदमी, चेहरा छुपा के रखना कथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अइसे गड़प ले, अतकी च मर्यादा हे ना, मुड़ी ढांके रहे ना, कहाँचो भी जात हे त बिल्कुल मुंह ला ढांके रहत हे, तब मर्यादा हे, ओकरे सेती ना आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नइ कहा, देवा में होती कथे, छोकरा मन ला, हाँ, देवी माता के उपाधि मिले, आप मन ला अइसे मुड़ी ढांकना हे, है नी? गली में रेंगत हस, मुंह ढांक, पानी भरत हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, त मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। त आजकल कहाँ पाबे? नवा नवा नीन आथे, ते गड़प ले मुंह ला ढांक दे रथे, अत्ता, वो भैंसी में झपा जाथे। है नी? अउ आठे दिन होथे तहन वहू डकरहा, 8 दिन होही तहन अतका, धीरे धीरे टंगात हे भाई, 8 दिन होही तहन अतका, 15 दिन होही तहन अतका, अउ एक झिन लोग लइका हो जाथे तहन भसरा हो जाथे। त नी बने ना, जियत मरत ले तोपे के, अतकी च मर्यादा दई, हाँ, एकरे सेती आप मन ला शैलेंद्री की, शैलेंद्री, महाभारत में द्रौपदी ला शैलेंद्री कहे, काबर? दसों इंद्री जीत के राखे बहिनी, तेकर सेती शैलेंद्री। मर्यादा में तेकर नाम शैलेंद्री, अइसे मुड़ी कान ला ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। त आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेंद्री लेंद्री। हमर गांव कोन दई हो, तुमन ला नइ कहत हों। हाँ, तुमन तो सब शैलेंद्री हो, तभे जगह कीर्तन होवत हे, अउ कई झिन मन ला किहिस होही, "ए, चल ना यहाँ कीर्तन सुन।" हमर मन कहीं जाड़ लागत होही सुतबो, उही लेदरी खाथे अउ सुतथे, नइ आहे ते मन, अउ ये डहर नइ आहे ते लेदरा। दुनों झिन ला कबे तक बनही भाई, एक एक झिन मन ला थोरे कहत रहिबे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, सुंदर अइसे मुड़ी ल ढांके हे, अब मुड़ी ल ढांक के चले जात हे गा कुलदेवी के मंदिर में। ओ मैया, सिंगार तेरा लाल, ओ मैया, सिंगार तेरा लाल है, ओ गौरी, सिंगार तेरा लाल है, ओ गौरी, सिंगार तेरा लाल है। लाल ऊपर करके बोलना हे सबला, जय जय गुरुदेव, जय जय गुरुदेव। अरे जयकारा बोलत हस तेकर आवाज कम से कम कतका होना चाहिए? कम से कम अतका होना चाहिए कि ते ह कहत हस तेला तोर कान ह सुने, अउ ते कहत हस तेला तोरे कान ह नी सुनत हे, त जय कहत हस, ढोंगही मारत हस। अच्छा, ढोंगही नी मारना हे भाई, सब ला भगवान के जयकारा लगाना हे, जय जय गुरुदेव। हाँ, हाँ, तब बोल, चार्जिंग नी बतात हे गा। अरे तुहर ताकत ले हमर ताकत, तुहर पावर ले हमर पावर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ। पंच संतोषी बाई देववंशी, वार्ड नंबर 1, स्कूल पारा की तरफ से भगवान के चरण कमल में 500 रुपया द्रव्य दान अर्पण होय हे। भगवान आपके हर मनोकामना पूर्ण करे। अउ सरपंच कोन हरे ते ह अपन जेब ल टमन ले रहा। वो संकेत हे गा, पंच ह जब कर दिस, 500 करे, तब सरपंच ला तो 1000 भर चाहिए। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। बइठे धुन नी बइठे हे कथों गा सरपंच ह। अबे हाँ, त 1000 रुपया ओकर डाल रही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, पंच महोदया संतोषी बाई देववंशी की तरफ से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण होय हे। प्रेम से बोल उनकी जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। अब मार्ग ल बता दिस गा। हाँ, कथा वथा सुनत ह त दान दक्षिणा करना जरूरी हे। अब मार्ग ल बतात हे पंच मन ह, मार्ग ल बतात हे पंच परमेश्वर होथे कथे। अउ सरपंच मने बड़े चुप। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गौरी माता के दर्शन करे बर चले जात हे कौशल्या मैया, अइसे मुड़ी ल ढांके हे, अउ कुल देवी के मंदिर में जात हे, सखी सहेली मन सन अइसे एक हाथ में धरे हे फूल पत्र, अउ धर के चले जात हे। हाँ, रेंगत रेंगत, रेंगबे तो हाथ अइसे, हाँ, ये देख, अउ ला दे धर के। हाँ, अब तो बनही का। हाँ, मुकेश भानुप्रिया सिन्हा की ओर से 51 रुपया भगवान राम के चरण कमल में सप्रेम भेंट। भगवान आपकी हर मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोले राघवेंद्र सरकार की जय, शीतला मैया की जय। अच्छा, बड़ बेर के फरमाइश करे गा, ओकरो फरमाइश ला जरूरी हे पूरा करना। सिया राम बोल, हरि राम बोल, ताली बजा के जयकारे, धीरे धीरे बोल। सिया राम बोल, हरि राम बोल, ताली बजा के जयकारे, सब धीरे धीरे बोल। पाए हन जिनगी चार दुनिया, मन के माया मा ये सारी दुनिया। पाए हन जिनगी चार दुनिया, मन के माया मा ये सारी दुनिया। हरि भक्ति भजन ला भुलाए डारे, माया मोह मा मन ला फंसाए डारे, माया मोह मा मन ला फंसाए डारे। सिया राम बोल, हरि राम बोल, ताली बजा के जयकारे, धीरे धीरे बोल। सिया राम बोल, हरि राम बोल, ताली बजा के जयकारे, धीरे धीरे बोल। नशा लगे हे, उमर घलो छूट जाही। जेकर मया के तैं करब करब, समय घलो छूट जाही। का तोला मया के नशा लगे हे, उमर घलो छूट जाही। जेकर मया के करब करत, समय घलो छूट जाही। दुनिया म का पाना हे गा, सबला भुला के हरे राम बोल। सिया राम बोल, हरि राम बोल, ताली बजा के जयकारी, सब धीरे धीरे डोल। सिया राम बोल, हरि राम बोल, ताली बजा के जयकारी, सब धीरे धीरे डोल। हो, सिया राम बोल, हरि राम बोल, ताली बजा के जयकारी, सब धीरे धीरे डोल। सिया राम बोल, हरि राम बोल, ताली बजा के जयकारा, सब धीरे धीरे बोल। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय। सीताराम भगवान की जय। अब तुमन झन डोलो, चाय पियत हो, अब बिगड़ जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब कौशल्या मैया कुल देवी के मंदिर में पहुंचे लग गे, सखी सहेली मन संग जावत हे गा, हाँ? अउ जइसे मंदिर में पहुंचिस हे, मंदिर के तीर में आवत देखिस रावण, आवत देखिस त तो समझ गे, अब बेरा होगे, अब मिलिस अवसर। अउ जइसे मंदिर में गिस हे, उही डहर रावण कौशल्या ल हरण करके लेग गे। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की। ओ डहर ले ओकर सखी सहेली मन खोजत खोजत समय बिताइस, लेकिन कौशल्या के पता नी पाइस, नी पाइस त बरतिया मन के आगमन होय लग गे। अब बरतिया आइस तहन ओकर स्वागत सत्कार में लग गे सब बजनिया मन, "चलो, चलो, चलो, बरतिया मन आ गे भैया, मोला परघाना जरूरी हे" कि। अब परघाय बर गिस हे, अब परघाइस तहन तो इतना नाचत रहय, नांगिन डांस कथे, नांगिन डांस। एक ठिन डांस होथे, हाँ, एक झिन अइसे सांफी ल अइसे मुंह कर दे रथे, है नी? रू, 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 अइसे करके, तहन अइसे, अइसे करके घोंडत रथे। काबर? तुमन ओकर कपड़ा लत्ता ल कांच देथो, तेकर सेती। हाँ, अउ एकर सुर में रथे त घोलन देथे। का चीज में घोंडत हे तेला नी थहा पाय जी। का में घोंडत हे तेला नी जाने ना। हाँ, चिखला विखला, गोबर ओबर, सरी चीज में, कहीं चीज में हो, घोलन देथे। हाँ, घोलनथे त, ओ का गोबर हे तेकरो ठिकाना नी रहा ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काकर सेती? कपड़ा लत्ता कचा जात हे, तेकर सेती दू दिन झन कांच। आओ, घोंडइया ह नी घोंडे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। बरतिया मन कहाथे, आए हम बाराती, हो, आए हम बाराती, बारात लेके, आए हम बाराती, बारात लेके, जाएंगे दुल्हनिया अपने साथ लेके, अरे जाएंगे दुल्हनिया अपने साथ लेके, आए हम बाराती। बरतिया मन कहे लगे गा, बरतिया आगे, अब बरतिया आइस ततके बेरे सखी सहेली मन, ढेड़हीन सुहासिन मन दौड़त दौड़त आइस राजा कर कहे लगे, राजा सरकार, राजा सरकार, दुहाई हे, दुहाई हे। का बात होगे कि? का बात होगे कि तब बताय लगे, का बतान महाराज, बात अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे। सब बात ल बता दिस महाराज। का बतान? कौशल्या गंवा गे कि मंदिर में गे रहेन, कौशल्या गंवा गे का? कहाँ गंवा गे? पता नहीं हे। त मंदिर में का होइस रे? त रावण ह माया फैला रिहिस। जइसे कौशल्या मंदिर में प्रवेश करिस हे, ओतकी बेरा मंतर पढ़ दिस हे, 1 2 3, 50 2, 50 2 52। हाँ, ओकरे सेती तो ओकर नाम हे रावण कि। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त गा मंतर ल पढ़िस त घिटिक अंधियार हो गे। अउ अंधियार होइस ततकी बेरा रावण ह टप ले चोरा के लेग गे रिहिस। मोक दिस। कौशल्या ल मोक दिस, आघू जादू वाला मन आय। अउ जादू वाला मन बला लेतिस, एक आध झिन ल, "इधर आ तो बाबू, आ तो," अइसे कि बला लेतिस, बलातिस तहन एला देखे ल कतिस, एला ध्यान से देख, हाँ, 1, 2, 3 कहा, 3 में मोका जतिस। हाँ, कौशल्या घलोक मोका के टप ले धरिस, कौशल्या ल धर के कहाँ लेग गे? अरे बीच समुंदर, बीच समुंदर, बीच समुंदर में बड़े जान के मछरी, जेकर नाम रहिस राघव नाम के मछरी, राघव मछरी। अउ राघव मछरी कर जाके तुलसीकृत रामायण में अध्ययन करके देख लू। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ये कथा तुलसीकृत रामायण, आनंद रामायण, ये दोनों झिन के सम्मिलहा रामायण हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राघव मछरी कर सौंप दिस, कौशल्या ल संदूक में भर दिस अउ राघव मछरी दे दिस, चेता दिस, जब तक के मैं नहीं कहूंगा तब तक इसको संसार में मत निकालना कि। अउ संसार में नहीं निकलही, दशरथ अउ कौशल्या मिलबे नहीं करही, राम के जनम नहीं आय, अउ राम के जनम नहीं आय त मैं मरबे नहीं करों कह। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। रावण अपन काल ला जीते बर कई ठिन उदिम करके देख डारिस। सखी सहेली मन, ढेड़हिन सुवासिन मन बताइस ए डहर, दुल्हिन गंवा गे, दुल्हिन गंवा गे कि। राजा सरकार सोच में मजबूर हो गे गा, का किया जाए। तब उहाँ दू चार झिन सियान रहिस ते मन कथे, दुल्हिन के तलाश में सैनिक मन ला भेज दे अउ दुल्हिन के आवत ले एको झिन ला दुल्हिन बना के बइठार दो किस। त कोन अपन बेटी ल दे दिही? त उहाँ एक झिन गे रहिस, ओकर मितान राजा सौमित्र। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय। हाँ, ये दे, अब बोनस, बोनस मिलत हे अब जी, तगड़ा, तगड़ा देत हे अब। हाँ, ग्राम बरदुला स्कूल पारा से गणेश राम सिन्हा, दिलेश्वर सिन्हा, बीरेन तरुण, दीपेश सिन्हा, समस्त सिन्हा परिवार द्वारा भगवान के चरण कमल में 101 रुपया द्रव्य दान। भगवान आप सबके मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल उनकी जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। जय। ग्राम बरदुला स्कूल पारा की तरफ से मुस्कान ध्रुव भगवान के चरण कमल में 20 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान आप सबके मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोले राघवेंद्र सरकार की जय। सबके बनौका बनाए, मोरो ला बना देते राम। सबके, हाँ, सबके, हाँ, सबके बनौका बनाए, मोरो ला बना देते राम। हे दया धाम, सबके, हाँ, सबके, सबके बनौका बनाए, मोरो ला बना देते राम। सबके, हाँ, सबके, हाँ, सबके बनौका बनाए, मोरो ला बना देते राम। हे दया धाम, सबके, हाँ, सबके। करे सियानी दुनिया भर के, बंधे मितानी डोकरा सन। करे सियानी दुनिया भर के, बंधे मितानी बेंदरा सन। एकर सेती सब कोनो कहिथे, समझ नइ आए तोर रंग ढंग हो। एकर सेती सब कोनो कहिथे, समझ नइ आए तोर रंग ढंग। बेंदरा भलवा ल संग धरे हो, महूँ ला रेंगा लेते राम। बेंदरा भलवा ल संग धरे, कभू महूँ ला रेंगा लेते राम। हे दया धाम, सबके, हाँ, सबके, ओ सबके बनौका बनाए, मोरो ला बना देते राम। सबके, हाँ, सबके, सबके बनौका बनाए, मोरो ला बना देते राम। हे दया धाम, सबके, सबके, ओ सबके, हाँ, सबके। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय। कौशल्या ल हरण करके राघव मछली सौंप दिस, जब तक के मैं नहीं कहूंगा तब तक के इसको संसार में मत निकालना कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये दहा पहुंच गे गा, दुहाई हे सरकार, दुहाई हे, दुल्हिन गंवा गे हे। एक झिन सियान कथे, एक काम करो, दुल्हिन के मिलत ले दूसरा ला दुल्हिन बना के बइठार दो कि। त कोन ला बइठारिस? सुमित्रा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुमित्रा ला दुल्हिन के भेष में बइठार दिस हे। दुल्हिन बने हे तेकर तो मुड़ी अइसे ढका रही। कोन चिन्हे ल सके? मोला चिन्हे ल सकत हो? कइसे? नी दिखत हे, हाँ? अउ दूल्हा बने रथे, तेकरो मुंह नी देखे सके आदमी मन। अइसे वाला मउर पहिने रथे तेला, ये दे मैं दिखत हंव। कइसे? दूल्हा ल देखे बर आघू सोचे आदमी मन हा, कहा हे, देखे हस तो दूल्हा ल कहत, हाँ, पानी पियत रही ततका बर अइसे करिस बहिनी, बताय। आजकल के दूल्हा मन तो भई गे ददा, हाँ, पगड़ी बस ल लगाय रथे, पगड़ी ल, आजकल के मउर ल देखबे ना, पगड़ी लगाय रथे, अउ पगड़ी में नानकुन का दतकी बार, बिल्ला अतकी बार, यहाँ कन लगाय रथे, यहाँ कन बिल्ला हे कथों मैं, बिल्ला, यहाँ कन लगाथे कनपट्टी में। अब मउर सोपइया मन कइसे सोप, ए पार वाला रथे त अइसे सोपत बनथे, पिया के लुगरा, अइसे कहत बनथे। अउ यहाँ कनपट्टी कर रही त कइसे मार गारी खाय बर ते दूल्हा बनत हे, कइसे कनपट ला, नहीं हो जाथे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दूल्हा ल देखे बर तरस जाय, आघू बराती मराती आतिस नहीं त देखे बर तरस जाय। कते हरे दूल्हा कहत, हाँ वही दे। त आजकल के पूछबे नहीं, कोन हरे दे तो तुतरू मुंह दिखत ही हे। वो सरिया इलाज आ रथे का, सरी दिखत रथे, अउ वो मन देखत रथे अइसे अइसे मुंह कान ला। आजकल के दूल्हा मन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त दूल्हा बने हे तेहा 3 दिन बर राजा रानी, राजा रानी फोकट में दर्शन नहीं देना, ओकर बर टैक्स लागथे जी। हाँ, राजा महाराजा मन ह निकले, तेकर पइसा दे लागथे। राजा कर जाबे त फोकट में थोरे दर्शन हो जाही जी। हाँ, त आजकल के दूल्हा मन फोकट में दर्शन दे देथे, तेकर सेती टिकाऊ नहीं हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, इसने आत रथे त बने लागथे गा। ग्राम बरदुला स्कूल पारा से कुमारी संध्या भगवान के श्री चरण में 10 रुपए द्रव्य दान अर्पण करे। भगवान आपके हर मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोले राघवेंद्र सरकार की जय। सुमित्रा ला दुल्हन के रूप में बइठार दिस। अब सुमित्रा ला दुल्हन के रूप में बइठारे हे, कन्यादान के बेरा होइस गा, ओतका बेरा निपट गे। पंडित जी महाराज साकोचार ला घलोक पढ़ डारिस, अउ जइसे कन्यादान के बेरा आइस, पंडित जी किहिस, आके कन्यादान कर दो। अब कन्यादान करो किहिस त राजा भानुमान राजा सौमित्र डहर ला देखे, ये तोर बेटी हे, मैं कइसे कन्यादान करूं? सौमित्र कथे, अभी उसने कर देबे त गए, पूरा बरतिया हे ते मन जान डारही। अब मैं सौंप दे हूं, वो तोर बेटी हे कि तिही ओकर कन्यादान कर कि। अब कन्यादान करे लग गे गा। ओतका बेर ले जतका माता दल रहे रहा, ते मन सुड़ुक सुड़ुक करे चालू कर दे रहा। सुड़ुक सुड़ुक गा, भारी कनेक्शन रथे। हाँ? एकर कनेक्शन हा, एकर मन सन में लगे रथे कथे। हाँ? रोथे ता, मैं कइसे जाने हूँ, हमर घर में एक घाव, हमर ममा दई आइस, ममा दई। अब ममा दई आइस हे, तब डोकरी दई सन भेंट लागत रहिस। हमन खेलत रहेन, ममा दई ल देखे तहन खुश हो गेन, "ओ, खौला में होही रे," अइसे कहत कहत दौड़त दौड़त गेन गा। अब दौड़त दौड़त गेन त ये मन भेंट लागे रहा, ओकर खांद में वो हाथ डारे रहा, ओकर खांद में वो लगे हे, कस के रोवत रहा गा। मैं सोचेंव, एमन ला कोन पीट दिस? अब पीट पुटा दे होही तेकर सेती रोत हे के, कोई पीटे होही अइसे के होगा। इतना रोवत रहा, भिया करा गोलवार जे जगह रोवत रहा ते जगह गिदगिद्दा, एकदम गिदगिद्दा हो गे रहा। मैं कहथों इतना आंसू, अतका कन आंसू, झांक के देखेंव मैं, अउ झांक के देखेंव तब मैं जानेंव, अब गा ये थोरे रहिस वो। पूरा त्रिवेणी संगम, तगा गंगा जमुना अउ सरस्वती, पूरा त्रिवेणी संगम रहे रहा। एकर मात्रा कम, ये देकर, ये दे जगर वाला, रा में एक मात्रा रे, यह। अउ ये दे जगर के ला में आक मात्रा ला, अउ रसिक रह। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो दिन हम जानेन एकर कनेक्शन भारी फिट रहे रथे कि गंगा अउ जमुना सरस्वती कथे त्रिवेणी संगम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तगा धर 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 आंसू ढारन लागे भैया। धर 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 आंसू ढारन लागे भाई। धर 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 आंसू ढारन लागे भैया। धर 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 आंसू ढारन लागे भाई। धर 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 आंसू ढारन लागे भाई। हो, धर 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 आंसू ढारन लागे। धर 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 आंख से आंसू बरसत रहा है, लेकिन लेकिन कन्हो, हाँ, काकरो हिम्मत नी रहय, राजा मन के आघू म कन्हो नी रोय। हाँ? पांव पखारे के घनी चंद्रभान रानी, कौशल्या के महतारी, अपन आप ला नी रोके सकिस गा। आंख से आंसू बरसे के चालू होइस, पांव पखारत रहिस ततकी बेरा, टप ले एक बूंद आंसू चुहिस, तहन तो आंसू के धार लामे के चालू होगे। हाँ, हो, पइया पखारत बइहा डोले हो, अहो मोरो दाई डोले कलसा जल पानी हो। ये धरम में धरम हे हो, अहो मोरो दाई फेर धरम नहीं तो पावे हो। कोने तोर टिके नोनी अचहार पचहार वो, अचहार पचहार वो, कोने तोर टिके धेनुआ। अहो मोरो दाई, कोने तोर टिके धेनुआ। दाई तोर टिके नोनी अचहार पचहार वो, अचहार पचहार वो, ददा तोर टिके धेनुआ। अहो मोरो दाई, ददा तोर टिके धेनुआ। हलर हलर मड़वा डोले वो, अहो मोरो दाई, हलर हलर दाई परे हो। पांव पखारत रहिस, अब पांव पखारे खनी एक बूंद आंसू गिरिस, अउ जइसे आंसू गिरिस, आंसू के धार लामे चालू होगे। प्रेम से बोल शंकर भगवान। अच्छा हाँ, टिकावन चलत हे, जे जे मन सम्मिलित होना चाहत हो, ते मन आ सकथो। भगवान के भी मूर्ति विराजमान हे, आके आप सब भाव पुष्प श्रद्धांजलि अर्पित कर सकत हो। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की। दशरथ अउ सुमित्रा के टिकावन। जे श्रद्धालु भक्तजन हे, आके टिकावन में सम्मिलित हो सकत हे। जइसे पांव पखारत रहिस, एक बूंद आंसू गिरिस, अउ आंसू गिरिस तेहा धर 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 लामे चालू होगे। राजा चंद्रभान कोचके ओकर डहर ला, मत रो न, परतिया मन जान डारही किहिस। लेकिन माता अपन हृदय के बात ला नी रोके सकिस। अउ माता मन के आदत हे, रोथे त चुपचाप वाला थोरे रोथे गा, गा गा के रोथे दई मई मन। हाँ, मैं का करों, अइसे के कही, अउ मैं का करों चालू करथे, अउ आखिरी में फेर मैं का करों अइसे के लेथे, मैं का करों से चालू करही, अउ आखिरी में घलो मैं का करों कही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। का करूं से चालू, अउ का करों से बंद। शुरू करिस गा ओकर महतारी, मैं का करों बेटी, आज तें रतेस कौशल्या, त मैं तोर पांव ला पखारतेंव। अउ आज तें कहां गंवा गे हस मोर बेटी? अब दूल्हा हा ओकर बगल में बइठे हे, पांव पखारत हे, अउ उसने कही के रोही त दूल्हा सुनही नहीं। कइसे? दूल्हा सुनिस गा, दशरथ कथे, ये कइसे कथे ये डोकरी ह? जखी बखी हो गे हे का किस? हाँ? जखी हो गे हे डोकरी ह किस? अउ जखी हो गे हे कि केहे लग गे, तें कइसे कथस वो? ये तोर बेटी नहीं होय त कोन हे किस? ये बगल में बइठे हे गा, मान ले ये दुल्हिन हे। अब हमर मन के जोड़ी फबत होही गा मुंडुल मुंडुल। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, ये पार, ये दुल्हिन हे, अउ मैं हा दूल्हा, अगल बगल रहे रथिन। हाँ, दुल्हिन दूल्हा तीर में बइठे हे। सुंदरी दशरथ पूछे लगे, का कारण से तें कहत हस कि? तब तो राजा अज अब बात ल बताइस। राजा भानुमान, राजा अज ला बात ल बताय लग गे। का बता महाराज, सब बात ल बताइस, अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। दशरथ उही जगह किरिया खा दिस, जब तक कि मैं कौशल्या का पता नहीं लगाऊंगा, तब तक ये सुमित्रा ला अपन पत्नी के रूप में स्वीकार नहीं करूं कहिस। एकर संग मोर बिहाव हो गे त का होइस, लेकिन मैं एला पत्नी के रूप में स्वीकार नहीं करूं। मैं कौशल्या के पता लगा के आऊंगा कि दशरथ निकल गे, दर दर भटके लग गे, जंगल जंगल, नगर नगर जा जा के पूछे लग गे। अउ नगर नगर जा जा के पूछत हे, लेकिन कौशल्या के पता नहीं चलत हे। काबर? वो चोट्टा हा दिमाग लगा हे ना, कन्हो नगर वगर में थोरे रखे हे गा, कहाँ रखे हे? बीच समुंदर, बीच समुंदर में मछरी कर दे दे हे। त कोन ह तरिया ढोड़गा ओड़गा में थोरे पूछे ल जाही जी? ए तरिया, ते देखे हस का कि थोरे पूछही भाई? हाँ? तरिया वरिया डहर नहीं जात हे, नदिया वदिया डहर नहीं जात हे, दशरथ भटकत हे। अरे जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे रमैया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया। सुख दुख में बीतत हावे, सुख दुख में बीतत हावे बाली उमरिया, जंगल जंगल, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सवरिया। कौशल्या ला खोजत भटकत हे, जंगल जंगल भटकत हे, लेकिन कौशल्या के पता नहीं पाइस। अउ पता नहीं पाइस त दशरथ किरिया खा दिस, मान ले 2 दिन के भीतर में कौशल्या के पता नहीं लगाऊंगा त सुसाइड कर लूंगा कहा, मर जाहूं किहिस। अब मर जाहूं किहिस त ब्रह्मा का आसन डोले लग गे। ब्रह्मा कथे, दशरथ कहूं मर जाही त राम के मर्डर होबे नहीं करे किहिस। रावण के मर्डर नहीं होय, राम के जनम नहीं आय, अउ राम के जनम नहीं आय त रावण नहीं मरे। इसने तो संसार ला त्राही त्राही हो जाही। त का किया जाए? ब्रह्मा, अरे रावण का भेष बना करके राघव मछली के पास गए। रावण का भेष बना करके राघव मछली के पास गए। पति हरो हरि मोर, बंधना छोड़ो पति मोर। पति हरो हरि मोर, बंधना छोड़ो पति मोर। तुहर छोड़ के प्रभु जी कौन है? तुहर छोड़ के प्रभु जी कौन है? काय ए कथो? ओला पताच नहीं चलत हे, हवाच नहीं लगत हे। काय ए कथो? सेमी साग हे, भांटा साग। आई, ए डहा ला देखबे तब तो कथा समझ में आही कथो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। असकट लागत हो, कथा ल बंद करन का कथो? आयोजक बंधु मन से निवेदन हे, आरती के थाल सजा के रखे रहो। ए डहा ला देखहू तब तो समझ में आही भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। अउ जिहां भी धर्म के कथा होत रथे, जयकारा ल जोरदार लगाना चाहिए ना। अउ जयकारा ल जोरदार लगाबे, तब शरीर में सुस्ती नहीं आय। हाँ? अउ शरीर में सुस्ती नहीं आय, तहान उंघासी नहीं लागे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ तुहर डहर कहूं उंघासी लागे ल धर ली, ते सीधा हमर डहर झपही। हमन तो 11 दिन ले इसने ठेका चले हन दादा अभी। हाँ, रोज दिन जागना छे। तहू मन, तुहर मन के हा सीधा हमर मन डहर झपाथे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब ताली बजा के जोरदार भगवान के जयकारा हो जाए। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की, शंकर भगवान की, दुर्गा मैया की। हाँ, ये तो जय से कहात रबे नहीं। कुंभकर्ण के पूरा फैमिली आथे कथे, जिहां भी धर्म के काम होथे तिहां। सबले पहली कुंभकर्ण के ओकर बड़े बेटा, जेकर नाम हे जमहासी, कुंभकर्ण के ओकर बड़े बेटा। हाँ? सबले पहले उही ह पहुंच जाथे, जात रे, इहां बरदुला के वहां बड़ा भारी वहां कीर्तन सुने ला हे, जा झपाबे इसकी। त कुंभकर्ण के बड़े बेटा आथे, हाँ, ऐसे ऐसे की करत रथे। अउ ओकर बाद दूसरा नंबर, ओकर मंझला बेटा ल भेज देथे, ओकर नाम ओंघासी, जमहासी के ओकर भाई, ओकर नाम हे ओंघासी। अउ ओंघासी जहां आथे नहीं, मैं देखत हों कई झिन मन, यानी झपकी मार डारिस, ऐसे करत हों, कथा सुनत हों, ऐसे कहा। हाँ, अब एक झपकी मारी डारिस ना, प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, रामेश्वर पार्वती एवं नूतन सिन्हा की ओर से 51 रुपए सप्रेम भेंट। भगवान आपके हर मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त जयकारा लगात रहे ना, त ओकर परिवार वाला मन ला करंट मारथे कथे। अउ वो दूनों झिन कहूँ आ जाथे, ओंघासी, तेकर बाद आथे तीसरा नंबर, कुंभकर्ण के ओकर बाई निंद्रा देवी। वो कथे, "ओ, बड़ भारी कीर्तन सुने ला हे, चल, ओ डहर खटिया ढेकना तोला बलात हे," कहिके। ओ ले सीधा, हाँ? अउ नींद परी तहन भारी नाक बाजथे। त गा, बड़ विकराल नाक बाजथे ते, नींद पड़ जाथे त। ए दे, एकर नाक भारी बाजथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। नींद परत देरी हे, नाक के बाजत देरी नहीं हे। सुते रथे, काला जाने। भारी नाक बाजथे, नानकुन दिखत हे कि मैं झन जान। हाँ, इतना खतरनाक नाक बाजथे, हमन हलाकान हो जाथन। मैं आगू में रहे रथों, ए मन पीछू में चिचियात रथों। चिचियाथों वाला। फेर कहाँ के, एकर तो नाक बाजत रथे, कहाँ सुनने वाला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ताली बजा के एक बार भगवान के भजन हो जाए, फिर कथा प्रसंग में गोता लगाबो। हरे रामा रामा राम, हरे राम राम राम। चलो एक बार जय जय बोला कंपटीशन रख दिया जाए, है न? दुर्गा माता की कहूँ ना त तुमन जय कहो दई हो, है न? अउ बजरंग बली की कहूँ त छोकरा दल के मन। देखथन काकर में ज्यादा पावर हे तेला, है न? प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ। प्रेम से बोल बजरंग बली महाराज की। हाँ बे जी, बने दमदरहा हे जी। हाँ। देखे, तुमन आगू में बइठे होते, पीछू आगे। हाँ? आगू वाला मन। ई मन आगू हे। इनाम, इनाम रखबो कथे? नी रखना हे भइया। ले दे करके दे हे पंच महोदय हते हे। अरे नीला थोड़े छोड़ देबो जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब ब्रह्मा रावण के भेष बना करके राघव मछरी कर पहुंचिस अउ राघव मछरी कर जाके कौशल्या ल निकालिस गा, मांग लिस, अरे जिस चीज को मैं तुम्हें सौंपा था उसको मेरे पास दो किस। तब तो निकाल के दे दिस। कौशल्या देखिस रावण के भेष में रिहिस हे, इतना बखाने, इतना बखाने रावण ला, अउ रहे रहा ब्रह्मा। रावण हा हरे कि जब जानिस त का इतना बखाने, इतना बखाने, मैं नी सुन पाएंव गा, ओतका बेर बरदुला आगे रहेंव मैं, हाँ। इतना गारी दिस कथे झन पूछ भाई, मैं इंचे आगे रहेंव, थाह नी लगिस, कतका गारी दिस तेला। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ब्रह्मा ओकर गारी नी सुने सकिस। नी सकिस त कहे लगे, कौशल्या ला बिकट गारी देस बेटी किस, बिकट गारी देस बेटी किस। अब बेटी किस जब किहिस कौशल्या कथे, मोला कइसे बेटी कथे, ई दोखहा मोला चोरा के लानिस हे, अइसे कि बखाने हो। ये चोरा के लान लिस, मोर बिहाव होत रहिस तेला कि, अब बिहाव होत रहिस तेला चोराही ते थोरे बने कहि भाई, बखाने। अब बेटी किहिस त ब्रह्मा जी अपन स्वरूप में आइस गा ब्रह्मा जी, ते हरस बाबा कथे ता, काबर अतका गारी देथस बेटी? तब वो दोखहा के ते रूप ला बनाबे त गारी नी खाबे तब कइसे कि? प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ब्रह्मा दशरथ किरिया खा दे रिहिस, मैं अपन प्राण ला त्याग दूं किहिस, तेकर कर लेगिस, अउ उही जगह ओकर गंधर्व विवाह करवाइस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। गंधर्व विवाह करके ओला भेजिस, काबर? बिना रिश्ता नाता कइसे कोनो छोकरी ल भेज दिही गा? ब्रह्मा जी दशरथ अउ कौशल्या गंधर्व विवाह करवाइस, अउ विवाह करवा के ओला विदा करे लगे, जाव। अउ जाव कि किहिस त दशरथ घोड़ा म बइठारिस गा कौशल्या ला, अउ कौशल्या ल बइठार के लेगत हे, चलत चलत जावत हे, घोड़ा ल खेदत जात हे, अउ खेदत खेदत कहाँ पहुंचिस? अरे अंबिका वन में, अंबिका वन में पहुंचना लगे रामा। अंबिका वन में, अंबिका वन में पहुंचना लगे रामा, पहुंचना लगे सिया राम। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की। अंबिका जंगल में, उही जंगल, जे जंगल ल माता पार्वती श्राप दे। हाँ? अउ माता पार्वती श्राप दे हे का? जो भी इस जंगल में आएगा, उसको शर्मिंदा होना पड़ेगा। कौशल्या गर्भवती हे, पहिली ले 1 महीना हो गे गा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, अउ 1 महीना पता नइ चले, 1 महीना, 2-3 महीना पता नइ चले ल धरे कई झिन के। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। कई झिन के तो आ घलोक जथे, थाहा नइ लगे। आई, वहू रिहिस कथे या, ता, ते थोरे जानबे, वो रहे रही ते जानबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आ देख देख के गोठिया देथे, कई झिन मन शर्त लगा रथे। आ वो पेट ला देख के बता देथे, देख लेबे रे, ओकर घर गुड्डू आही कहा। आ वो पेट ला देख के बता देथे। आ माता राम मन ह, ओ नींदे रोपे ल जाय रथे नहीं, ते मन ला देखबे न गा, नींदे ल जाय रही, ते मन पूरा गोठियात रथे। अब्बड़ शर्त लगात रथे, देख लेबे रे, ए दिन में आही, कातिक ल नहाकी तहां देख लेबे कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भारी शर्त लगाथे, महूं जात रथों ना, त जानथों। हमर घर के माय रथे, त ओकर संग दे ल बर नइ जाबे गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त अब्बड़ शर्त लगात रथे, देख लेबे कुआं ल नहाक के कातिक में आही, अइसे कि कहाथे, नितऊ कहीं, आने देख लेबे टूरी चाही, नित टूरा चाही, अइसे कहत रहे, गुड्डी आही, नित गुड्डा आही कही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब्बड़ शर्त लगात रथे, तै भगवान के बनाए हे जी। अब ओला भगवान ह बना के भेजथे, त काकरो कहे ल थोरे आ जही गा वो। नोनी बाबू के कहि देबे त आदमी उसने कहि देथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। 1 महीना बीत गे हे, दशरथ अउ कौशल्या जइसे वो जंगल में पहुंचिस अंबिका वन में, अंबिका वन में जाते साथ बड़ा विचित्र घटना घट गे। का? अरे दशरथ और कौशल्या का रूप बदलने लगते हैं, दशरथ और कौशल्या का रूप बदलने लगते हैं, दशरथ और कौशल्या का रूप बदलने लगते हैं। दशरथ अउ कौशल्या, ये दूनों झिन के रूप ह बदले लग गे। जइसे जंगल में गिसे, बने रिहिसे, घोड़ा एकदम सादा रिहिस, ते ह बिरबिट, बिरबिट करिया। घोड़ा का, ए, ये कइसे हो गे? जइसे हो गे, तइसे हो गे। वो तो माता के श्राप हे ना, वो जंगल ला, जे भी आही तेला वो जंगल में आते साथ शर्मिंदा होए लागही। दशरथ अउ कौशल्या ये दूनों झिन के रूप ह बदल गे। हाँ, मुंह कान भर फोटका के मारे ठिकाना नहीं। कौशल्या के मुंह बिनसुल मुलकी, एकदम सुंदरी रिहिस ते बिनसुल मुलकी हो गे, शर्मिंदा। दशरथ कथे, कौशल्या, ये जंगल में आन तहन कइसे कइसे हो गे वो? गाड़ी रिवर्स लिया जाए का किहिस? घोड़ा ल फेर लहुटा के देखिस, हो सकथे इहां नहाकबो तहन फेर अपन स्वरूप में आ जाबो किहिस। फेर कहाँ एक घांव बदल गे, ते ह बदलने के नाम नइ लेत हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। उही जंगल में दशरथ अउ कौशल्या समय बिताए लग गे। कौशल्या गर्भवती रिहिस। दशरथ कथे, ये जंगल ला छोड़ के हमन ला जात नइ बने, इसने जाबो अयोध्या, त हमन ला कन्हो नइ चिन्हे सकी। अउ नइ चिन्ही त बड़ा विचित्र हो जाही, ये कोन ए अइसे कि कही, हमें दशरथ तो कहूं त नइ पतियाय, त हमर स्वरूप के बदनत ले, जब तक के हमर स्वरूप ह नइ बनही, तब तक इही जंगल में रबो कि। उही जंगल में वास करत हे, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5-6 महीना। जइसे 9 महीना वो जंगल में बीतिस, नौवां महीना बीतत रहा, आकाश मार्ग से देव ऋषि नारद जात हे। श्रीमन्नारायण, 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 स्वामी नारायण, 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 स्वामी नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण कहत आकाश मार्ग से जात रहिस देव ऋषि नारद। अउ देव ऋषि नारद ला जावत देखिस त तो दशरथ निवेदन करे लग गे, प्रणाम देवर्षि किहिस। दशरथ ला देखिस, नारद कथे, "ते कोन हस?" किहिस। "ते कोन हस?" दशरथ कथे, "मैं दशरथ महाराज।" "त ते जंगल में काबर आगे होबे दशरथ? ये जंगल ला तो माता पार्वती श्राप दे हे।" अभी जानिस दशरथ हा, माता पार्वती ह श्राप दे हे कहिके। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त ये जंगल के श्राप से मुक्ति बर काय किया जाए कि माता का आराधना करो कि। तब माता पार्वती का आराधना करिस। आराधना करत करत 1 महीना बीतिस, ए डहर कौशल्या ल 10 महीना पूर गे। अउ जइसे 10 महीना पूरिस, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। जे ह सिंगी ऋषि के नारी, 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 जे ह सिंगी ऋषि के नारी। एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय। वो जंगल में ओमन ला 9 महीना पुरिस, कौशल्या के 10 महीना पुर गे, अउ 10 महीना पुरते साठ सुंदर एक राजकुमारी के जनम होइस गा, एकदम गोरी नारी लइका, भारी सुंदर। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, नी मानबे त एक ठन सांपिच हे। अने मान लो, गणित मन में कथे, मान लो, चूंकि, जबकि, इसलिए, अइसे कहत रथे। मान लो ये लइका के मुड़ी हे, मानबे त भाई, नी मानबे त एक ठन सांपिच हे। ये दे, ये लइका के मुड़ी हे, ये लइका के हाथ, अउ ये ह लइका के गोड़, ये दे, एकदम गोरी नारी। अब से कही चुप रही तनी ही वो, थोड़ा टेड़गा बांगटा रहे रथे, लइका रहे रथे त सेंकथे चुपरथे त बने आँखी। ये देख, ये देख, एकदम गोरी नारी लइका वो, ये दे, हाँ, भारी सुंदरी ये लइका। अब ये लइका के जइसे जनम में अइसे जनम आते साथ माँ पार्वती आकाशवाणी कर दिस, दशरथ, जाओ, इस जंगल को आज से श्राप से शांति मिलती है। ये लइका के ऊपर वो जनम, वो श्राप के कोई प्रभाव नहीं पड़े। अब एकरे कारण से ये जंगल के श्राप आज से शांत होत हे। अउ श्राप ह शांत होत हे, तेकर सेती ए लइका के नाम ल रखो का? एकर नाम जी शांता हो, एकर नाम जी शांता हो, हो, एकर नाम जी शांता हो, एकर नाम जी शांता हो। जे ह दुनिया में नाम कमाही, दुनिया में नाम कमाही, जे ह दुनिया में नाम कमाही, जे ह दुनिया में नाम कमाही, जे ह दुनिया में नाम कमाही, एकर नाम जी शांता हो। ये लइका के नाम आज से शांता पड़ जाही। प्रेम से बोल शांता मैया की जय। हाँ, ये लइका के, ये देख, इसने हमर नाना ह बनाय ल सिखा रिहिस गा लइका, भारी जोरदार। त हमर नाना जेकर नाम रिहिस आजू राम, वही ह कीर्तन के प्रारंभ करिस। लइका बनाय के इसने रेडीमेड लइका, आ ओला देख के तहन मन बनाय के चालू करे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब भगवान के आशीर्वाद हे, ओकरे आशीर्वाद कि आज हमर परिवार में लगभग चार झिन कीर्तनकार, चार चार झिन हे अभी कीर्तनकार। मैं आए हों ते अलग, हाँ, तीन झिन अउ हे, तीन झिन ममा मन कथे मोर कीर्तन। हरदी के दू झिन, यानी बड़े ममा अउ छोटे ममा, हाँ, नारद शरण, टिकम शरण, अउ एक ठिन कुड़ेरा। कइसे सुकुरदुम हो जात हो? कुड़ेरा वो भात पसात हो, तेला नी जानो। हाँ, तीन झिन, अउ चौथा नंबर के मैं हरों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं उकर भांचा, वो मन मोर ममा हे। हाँ, उकरे मन कर ले ये सब ला सीखे। हमर नाना ह सबले पहिली चालू करे रिहिस हे हमर परिवार में, आजू राम। आजू राम हमर नाना, उही ह। अब मोर किस्मत में नहीं रिहिस कि मैं ओकर कीर्तन ला देख सकतेंव। हाँ, अउ देखे घलोक हों, लेकिन ओ समय में सज्ञान नहीं रहे हों, तेकर सेती कहींच ला नहीं जानों, नहीं तो मैं तो ओकर असन कॉपी कर देतेंव गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसने लइका बनाय के चालू उही ह करिस, लइका बनाई, मुड़ी ढंकई, हाँ, ये सब ला कोन चालू करे रहिस? हमर आजू राम नाना। वो मुड़ी ढांक दे, कतका बेर वो लइका ल बना देतिस, तेकर थाह नहीं पाय। हमन तो बड़ आराम से बनात रथन, ए दे, अइसे, अइसे, अइसे धरे अउ चाप, ए दे, अइसे कहि दे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। बताथे, अब हम तो नहीं देखे हन। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो आओ संत समाज, आप सभी के समक्ष शांता माता के जन्म कथा आप मन के बीच में रखत रहेंव। आयोजक बंधु मन से निवेदन हे, आरती के थाल सजा ले। चलो, एक बार सुंदर भगवान के भजन हो जाए, फिर भगवान की आरती, फिर वाणी विराम। से बोलो भक्तवत्सल भगवान की। काले रे हरि के भजन ला गाले ना, गाले रे प्रभु के भजन ला गाले ना, सिया राम के, प्रभु राम के, सिया राम के, प्रभु राम के भक्ति म मगन होके मन झूम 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 गाले रे, मन झूम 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 गाले ना, मन झूम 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 गाले रे, मन झूम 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 गाले ना। खुशी है मानस के गंगा, आके तैं मा नहाले, तन मन ल तोर उजरा के, जिंदगी ल तोर बना ले। तुलसी है मानस के गंगा, आके तैं मा नहाले, तन मन ल तोर उजरा के, जिंदगी ल तोर बना। गाले रे प्रभु के भजन ला गाले ना, गाले रे हरि के भजन ला गाले ना, सिया राम के, प्रभु राम के, सिया राम के, प्रभु राम के भक्ति म मगन होगे रे। मन झूम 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 गाले, मन झूम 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 गाले ना। मन झूम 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 गाले रे, मन झूम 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 गाले ना। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय। माता पार्वती ओ लइका के नाम ला रख दिस, एकर नाम आज से शांता पर जही, जेकर कारण से आज जंगल के श्राप शांत होथे, तेकर सेती ए लइका के नाम पड़ गे शांता। प्रेम से बोल शांता मैया की जय। लेकिन दशरथ ओला स्वीकार नहीं करे गा, ये मोर लइका नहीं होय का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रानू निशा सरस्वती की तरफ से भगवान के चरण कमल में 20 रुपए द्रव्य दान। बोईर गांव वाले के तरफ से भगवान के चरण कमल में 20 रुपए द्रव्य दान। तुहरो गांव बलहू हो। रानू निशा सरस्वती कोन गांव के हरे? बोईर गांव के का? तुहरो गांव वाला हो का तो छठी वठी होही ता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहिचो के मन कहा, उच गांव वाला नहीं कहा तो इहिचो के मन छठी वठी होही ता बलाहू का तो। बलाहू धुन नी बलाव कहत हो? बलाहू ना? हाँ, नी बलाहू त मैं बखानहूँ, मैं बता देत हँव। हाँ, अतका बेर ले पोटाई खात का फोकट बारे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ। मोना रोहित दाऊ बोईरगांव वाले के तरफ से भगवान के चरण कमल में 30 रुपए द्रव्य दान। भगवान आपकी हर मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोले उनकी जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। हाँ, वासुदेव सोरी, दानवीर सोरी, ग्राम के बड़े दीदी ए गा, दशरथ के साढ़ू नत्ता निकल गे। अउ साढ़ू नत्ता निकलिस नहीं तब जानिस, तब उहचे ओमन समय बीतिस, कुछ समय बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब लोग हे खबर मोरे राम, कब लोग हे खबर मोरे राम। हो, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। अब दशरथ कौशल्या श्राप से मुक्त हो गे हे, तेकर सेती अपन सही स्वरूप ला प्राप्त करे हे। अंग देश के राज्य में, रोमपाद के राज्य में पहुंचिस, उहचे बहुत दिन ले समय बिताइस। प्रेम से बोल शंकर भगवान जय। आ उहां ले आइस अयोध्यापुरी। त अयोध्या में अब ओकर एक झिन अउ बाई हावे छे। कोन हे? सुमित्रा। कौशल्या के भोरहा म सुमित्रा सन में बिहाव नी कर डारिस जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब बहू आगे हे त कोन ह स्वागत सत्कार करही? दशरथ संदेशा पहुंचा दिस। नदिया के तीर में पहुंचिस तहान, सरजू नदी के तीर में पहुंचिस तहान संदेशा भेजवा दिस उहां सैनिक मन करा, जाव रे, बता दो, दशरथ पहुंच गे हे, कौशल्या ल धर के आगे कहिके। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। वो किरिया खा रहिस ना, जब तक कि मैं कौशल्या का पता नहीं लगाऊंगा, किसी को अपना मुंह नहीं दिखाऊंगा कहिके। ये डहार के आदमी मन कर नी देखांव कहिके गा। प्रेम से बोल शंकर भगवान जय। लान डारिस त ओकर सुंदर स्वागत सत्कार करके लानत हे। अइस जइसे घर के महटी में कपाट ला हेरिस कोन? सुमित्रा। सुमित्रा कपाट ला हेरिस हे, अउ कपाट ला हेर के आरती के थाल सजा हे, आरती कन्हो डहार ले आत हे त बिल्कुल आरती उतारत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ दूसरा रहे रहतिस ते थोरे आरती उतारतिस, अपन के सउत के कन्हो आरती उतारही? नी उतारे। लेकिन सुमित्रा के देख महानता, हाँ, पहिली ओकर बिहाव हो गे हे, लेकिन कौशल्या ल धर के लानिस नहीं, ओकर स्वागत सत्कार करिस, कहे लग गे, "इही ह बड़की अस दीदी," किहिस। "तिही बड़की रहे रबे," किहिस, "मोला बड़की झन बनाव, मैं ह छोटकी रहूं," किहिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। दुनों झिन सन विवाह करे। ए डहार रावण ला जब जानकारी होइस दशरथ अउ कौशल्या के बिहाव फेर हो गे कि, तब तो इतना जोर से यज्ञ करिस, दशरथ के पूरा शक्ति ला यज्ञ में विध्वंस कर दिस। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय। अइसे यज्ञ करिस, दशरथ अब संतान पैदाच नी कर सके कि। अइसे यज्ञ, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे गा रावण। आ यज्ञ करिस तब दू तीन ठिन बिहाव हो गे हे, लेकिन ओकर घर में अउ एको ठिन संतान नी आत हे अब। हाँ? अब ये डहार आत हे भाई। ग्राम बरदुला स्कूल पार्क वैष्णवी सिन्हा भगवान के चरण कमल में 101 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान आपकी हर मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोले राघवेंद्र सरकार की जय। ग्राम बरदुला स्कूल पारा से यशपाल नागेश की तरफ से भगवान के चरण कमल में 20 रुपये द्रव्य दान। भगवान आप सबकी मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सीताराम सीताराम गाई हे गाई हे, सीताराम सीताराम गाई हे गाई हे, हो सीताराम सीताराम गाई हे गाई हे, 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 राधे श्याम राधे श्याम गाई हे गाई हे, राधे श्याम राधे श्याम गाई हे गाई हे, सीताराम सीताराम गाई हे गाई हे, सीताराम सीताराम गाई हे गाई हे। भजे बर सब सबके सब भजथे, नी भजथे कहिके नी कहंव, सबके सब भजथे, लेकिन कई झिन मन कइसे भजथे? ए दी। त ते भगवान के भजन करत हस, तेकर आवाज कम से कम कतका होना चाहिए? कम से कम कतका होना चाहिए कथों? कम से कम अतका होना चाहिए कि ते ह तेला तोर कान ह सुने, अउ ते भजत हस तेला तोरे कान नी सुनत, ते भजत हस, ढोंगही मारत। ढोंगही नी मारना हे भाई, सब ला भगवान के भजन करना हे। गंगाधर डमरूधर गाइए, गाइए, गंगाधर डमरूधर गाइए, गाइए, गंगाधर डमरूधर गाइए, गाइए। उमानाथ विश्वनाथ गाइए, गाइए। उमानाथ विश्वनाथ गाइए, गाइए। ओ जगन्नाथ विश्वनाथ गाइए, गाइए। जगन्नाथ विश्वनाथ गाइए, गाइए। सीताराम, सीताराम गाइए, गाइए। सीताराम, सीताराम गाइए, गाइए। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय, दुर्गा मैया की जय। दशरथ के दू दू झिन बिहाव होगे, लेकिन ओकर घर में एको झिन संतान नहीं। तब तो तीसरा नंबर के बिहाव करिस अपन मनपसंद वाला। ओतका दिन ले आज ह नी रिहिस, आज ह चल दिस, आज ह चल दिस, तहन अपन मनमानी करिस। हम जेला पसंद करे रहेन, तेकर संग बिहाव करबो कहिके। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कोन ला पसंद करे रिहिस हे दशरथ ह? आय? कैकई। हाँ? राजा अश्वपति के बेटी कैकई ल पसंद करे रिहिस, ओकर घर में गिस। त ओकर तो चर्चा चारों दिशा में होय गा। हाँ? जेती जाती दशरथ के चर्चा होय, ओकर बारे में हर झिन ह जाने। राजा अश्वपति तुरंत स्वीकार कर लिस ओकर रिश्ता ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कैकई ल बिहाव करके लानिस, सुमित्रा कथे, "ते अघवा दीदी," किहिस, "ते अघवा, ते ह बड़की कहलाबे," किहिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सुमित्रा हा सबले पहिली बिहाव होय रिहिस, लेकिन सबले छोटकीच कहलाहूं कहाय। तुमन बड़े हो दीदी, अइसे कहे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो आओ संत समाज, कथा प्रसंग यहीं पर विराम होत हे। आयोजक बंधु से निवेदन हे, आरती सजा लो। फिर कभू अवसर लगही तो आप मन के ग्राम में जरूर आना होही, है नी? छट्ठी वट्ठी होही त बलाहू ना। बता देथों, नी बलाहू त मैं बखानहूं, मैं बता देथों। ये रहा, ये मन ला नंबर वंबर देते रहो ना, इहाँ जतका सियान हे ते मन ला। कइसे जी? हाँ, बलाहू नी? हाँ, दुर्गा पक्ष में बला लूहूं, फेर बुकिंग कर रथों कथों। प्रेम से बोलो शीतला मैया की जय। चलो ताली बजा के भगवान के भजन हो जाए, भगवान के मंगल आरती। आयोजक बंधु मन से सादर निवेदन हे, आरती के थाल सजा के रखे। जग के तारन पाप निवारन है मेरे श्री राम। है मेरे श्री राम। तू ही ब्रह्मा विष्णु शंकर, तू राधे का श्याम। तू राधा का श्याम। जग के तारन पाप निवारन है मेरे श्री राम। तू ही ब्रह्मा विष्णु शंकर, तू राधे का श्याम। महिमा तेरी मैं गाऊं, जय श्री राम। सारे जग को सुनाऊं, जय श्री राम। महिमा तेरी मैं गाऊं, सारे जग को सुनाऊं, तू दे दे मुझे वरदान राम। सांचा है, सांचा है तेरा ये दरबार राम। इन दुखियों के सुन ले तू पुकार राम। सांचा है तेरा तेरा ये दरबार राम। दीन दुखियों की सुन ले तू पुकार राम। चारों दिशा में गाते हैं मानस गान। मर्यादा पुरुषोत्तम है मेरे श्री राम। चारों दिशा में गाते हैं सब मानस गान। मर्यादा पुरुषोत्तम है मेरे श्री राम। लखन को है तेरा सहारा, हनुमत तेरा दुलारा। लखन को है तेरा सहारा, हनुमत तेरा दुलारा। महिमा तेरी मैं गाऊं, जय सिया राम। सारे जग को सुनाऊं, जय सिया राम। महिमा तेरी मैं गाऊं, सारे जग को सुनाऊं, मिले सबको तेरा वरदान राम। सांचा है, सांचा है तेरा एक दरबार राम, तेरा। दीन दुखियों की सुन ले तू पुकार राम, तेरा। सांचा है तेरा ये दरबार राम, तेरा। दीन दुखियों की सुन ले तू पुकार राम, ओ दीन दुखियों की सुन ले तू पुकार राम, दीन दुखियों की सुन ले तू पुकार राम। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय, शीतला मैया की जय। माता जागी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जागी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जागी पार्वती, पिता महादेवा। एक दंत दयावंत, चार भुजाधारी। एक दंत दयावंत, चार भुजाधारी। मस्तक सिंदूर सोहे, मूस की सवारी। मस्तक सिंदूर सोहे, मूस की सवारी। हार चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा। लड्डुअन का भोग लगे, संत करे सेवा। हार चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा। लड्डुअन का भोग लगे, संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जागी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जागी पार्वती, पिता महादेवा। अंधन को आँख देत, कोढ़िन को काया। अंधन को आँख देत, कोढ़िन को काया। बांझन को पुत्र देत, निर्धन को माया। बांझन को पुत्र देत, निर्धन को माया। सूर श्याम शरण आए, सफल कीजे सेवा। माता जागी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जागी पार्वती, पिता महादेवा। दीनन की लाज रखो शंभु सुत वारी। कामना को पूरा करो जग बलिहारी। दीनन की लाज रखो शंभु सुत वारी। कामना को पूरा करो जग बलिहारी। सूर श्याम शरण आए, सफल कीजे सेवा। माता जागी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश। गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती पिता महादेवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। प्रेम से बोले गजानन महाराज की जय। लंबोदर महाराज की जय। शंकर भगवान की जय। अन्नपूर्णा माता की जय। यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय, सीताराम भगवान की जय। हाथ ऊपर करके बोलना है सबला, जय जय गुरुदेव, जय जय श्री राम, राधे राधे, श्याम से मिला दे। प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान की जय। चलो ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर वाणी विराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ईश्वर अल्लाह तेरो नाम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, ईश्वर अल्लाह तेरो नाम। सबको सन्मति दे भगवान, सबको सन्मति दे भगवान, ओ सबको सन्मति दे भगवान, सबको सन्मति दे भगवान। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम। प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान की जय, सीताराम भगवान की जय। हाथ ऊपर करके बोलना है सबला, जय जय गुरुदेव। अब भुलाना नहीं है भाई, बलाहू ऐसे। हाँ, आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधि निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन्हि। हरि ओम शांति, हरि ओम शांति, हरि ओम शांतिर्भवतु।